राम राम भई सारां ने, मैं संदीप और एक बार फिर थारो स्वागत है अपने YouTube channel Rajasthani व्लॉगर पर। तो बने रहो जी वीडियो में। तो आज है पाणी की बारी शाम ने, तो चालांगा खेत, लगावां काढांगा रूणी आज। बियां शाम तो हो ही गई रियो, लेकिन घंटो 2 घंटा ठहर गी, रोटी राटी खा के फिर चालांगा खेत, लगावांगा पाणी आज। हाँ जी, आज है पाणी की बारी, तो खेत जाण लाग रियो हूँ मैं। पाणी की बारी है, पाणी की बारी। नेर बगा भरेड़ी फुल। और आज काढांगा रूणी, बीजां के वो तो आगे देखांगा। तो मोगा के ऊपर आ रह्यो मैं, मोगो संभाल लिया और फिर चालां खेत कानी, या सड़क होके जाऊंगा इस साइड। तो बने रहो थे वीडियो में, ओके। तो भाई पहुंच चुके हैं खेत। अब जिन्ने पाणी चाले बिन्ने जाण लाग रियो मैं डिग्गी कानी, बाग आली साइड। आज भाई है सागे कुलदीप, कुलदीप ने मैं चालां यार, बोल करांगा तो वो का चाल यार। तो आ गयो भाईड़ो, क्यों भाईड़ा भाईड़ा की म्हारी की है, रासी रला है दोनों की। तो आ गयो भई खेत में, पाणी चाले बठे। 3 बीघा, 2 बीघा बाण परने लगाई है बाग सर। और अब लिए निवाण में ये कणक कर बाण के नीचे जो सरसों जकम कंपाइन चलाई है नी, सरसों कंपाइन काढी बी बाण में पाणी लागण लाग रियो है। तो एक घेरो लाग गयो, दूसरा में चाले। और चाय पी ली मैं, ले गयो घरूं। कुलदीपो भाई वो बैठो। कम्बल जोड़ के कलडो री है, ठंड है आज पूरी। कनी कुलदीपा? हैं? ये वो ठंड है बेटियां। जी करे भी गाबो है, नहीं गाबो ओढ़ के बैठे रहा। बंदो काट दियो भाई। अब आगे चार क्यारा पर लगाएड़ो बंदो, तो 2 बीघा पाणी लाग गयो। इन्ना बाद में मैं आगे बंदा पर जाऊँ, बंदो लगाएड़ो वो पल्ली आलो जो लगाए करानी तिरपाल आलो, वो बंदो लगाएड़ो। अभी यहाँ कुलदीपो बैठे आगे। आ गयो कुलदीपा। बेटा नीचे नहीं, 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 नहीं। हैं? ओ देखो, यहाँ तिरपाल को यहाँ लगाएड़ो बंदो। अब पाणी आगे ऊपर थम जाएगो। 100-200 रो है नी कुलदीपा? का कोनी? सही है, ठा लाग गई। ठा लाग गई ये तो। इंग ऊपर पाणी चढ़ गया, रुक जाएगो बस। वो देख ले। पहला बस नीचे कर पाणी नहीं टपना चाहिए, बात ठीक है। अब मैं बताऊँ, ये अब किन्नी कोनी हाले तिरपाल। अब बाहर आ गया, ऊपर वजन आ गया। ओ इंगो लेवड़ा से देख उतरे नहीं है। आ पल्ली सी, आ उतर गई ना, पोलो हो गयो, नरम हो गयो, पहला करड़ो होतो पूरो। अब तो कितो ही लगाया, की भली, ओ कोनी निकले, तेरो माटी रो निकल सके, तेरी पकड़िया बे निकल सके, आ कोनी हाले, ना पाणी तुपको ही कोनी निकले लारे। मैं भी तो सुक्को ही पड़्यो रखो। तो मैं इयां मेरा दिमाग लगा के चीज बनाई, ये थोड़ी आपां वैज्ञानिक हूँ कम थोड़ी हाँ। ओ देखो भाई, ओ इयां कामयाब है। मैं लारा पड़े टाली कन लियावांगा। हाँ जी, तो मैं बना के लियाऊँ चाय डाणी कनू, क्योंकि चाय पीने वावा टाइम हो गयो। घरों आयो जो नहीं बना के लियायो, तो अब मैं लियाऊँ डाणी कनू चाय बना के। पाणी कितो लाग गयो, 4 बीघा लाग गयो ना, 4 बीघा लाग गयो। तो बण्या रहो, थाने प्यावां खेत आली चा। मैं तो बियां तो आप भी घरे ही पियो। बन गई चाय, थर्मस भर ली आपां और ले जाओ, कप ले ले सके। बड़ा भांडा है, एक बाटी फिर आपां लपटी छोड़िए यार, तेरा परला दिन पी जना। एक ही बाटी है। तो चालेगी, चालां अब। हरे राम, चंद्रमा निकल चुके हैं, चंद्रमा। दिखा कोनी फोन में, तो बाद में दिखाऊंगा, ऊंचो वाली ना। हाँ जी, तो मैं मार गया हूँ लारे खड़ा खड़ा गेड़ो, चा बणा के प्या दी सारां ने, पी लिया पाणी। तो मैं लारे खाला पर गेड़ो मार गयो डिग्गी ताई। टाइम हो रह्यो है 3 बजे को और चंद्रमा निकल गया, देखो दिखता होणा कैमरा में। तो पाणी एकदम ओके सही चाल रह्यो, मान लो कोई दिक्कत कोनी, बढ़िया चाल रह्यो है आराम। और तो के है, मैं मारी हूँ लारे खाला पे गेड़ो। एक दो फट्टी है, एक तो आ है, तो भाई देखिए वहाँ आपां काढण लाग रहे हैं रूणी। भाई नरमो, स्वांस तो नरमा हुई है, अभी नरमो बीजांगा, तो नरमा खातर लगाण लाग रहे हैं पाणी सरसों रे बाण में। बारी रात में आज, और एक है तड़के कोनी परसों दिन में। ठीक है जी, और ठंड काफ़ी है आज। अब जियां फिरां जन तो कोनी लागे जी, खड़ जावां 10 मिनट एक जियां तो ठंड लागण लाग जी। अभी इयां जी करे अभी गाबो होवे तो सुहावे मान लियो, तो इतनी ठंड है। 2 बीघा बाण है, ये खाला में पाणी ले जाके राला में आगे बेजक दिन मूंग बीजिया नी, मूंगा में पाणी लगायो। बियूं इन्ने सरसों और 2 बीघा बाण पड़्यो, वो लगायो है। 2 बीघा वो लगा के फिर ले गया इन आगे। और सागा जुआर लगा दी, अभी लगा दियो पाणी, 2 बीघा बाण वो लगा दियो, आधो पौणो बीघा जुआर लगा दी। तो मैं आयो लारे खाला पर गेड़ो मार लियो डिग्गी ताई। अब जाऊँ वापिस आगे, एक बाटी चा आली अठे पड़ी, तो वो बाटी लेके जा रहा हूँ। भाई, भाई लोगो पी लियो चा, हैं? हाँ, आण दे, आण दे, बस, ता पी ली, कर दे बंद, बस। वहाँ भी ना, एक ना पी लियो। तो चा गरम गरम तैयार है। तो भाईड़ो नक्को बांध गया हूँ। और भाई कुलदीप तो देखो, धूपड़ी मार के खेस लोड के, ये भेड़ो भेड़ो हो रही है, ठंड तो है। तो दिन निकल गयो भाई, और पाणी लगाता लगाता मैं आ गया ढाणी की सीध में। कुलदीप को प्याओ चा अब। के 6 बज गया कुलदीप ने। कुलदीपा रात ना खूब गल्ला मारी है। चंद्रमा एरिया उठा रहे ऊपर। हेलो जी, गुड मॉर्निंग सारा ने, सुबह की राम राम। तो दिन निकल गयो भाई, और सारा रात का लगावा पाणी, नरमो बीजण भी। तो अब बना के लियाऊँ मैं चा, कुलदीपो और यो दोनों भाई भाई जावां चा बनाने। भाईड़ा रात पूरी मैं कहूँ हताई मारी। और तो के करावा, नक्का फोड़ना तो मेरे कने ही है। मन बोर हो गयो भाई को सागे, ई खातर लिए हूँ आज चालां गल्ला मारांगे यार मको। तो मैं लियाऊँ चा बना के, साहिल और बे बठे लगावे पाणी। तो ई बाण की तूड़ी बनाने पड़ी है, ओ पड़ी है, और बे परला 9 बीघा बे पड़े, 19 बीघा बाण पड़े है तूड़ी बनाना रो। और 24-25 बीघा की तूड़ी बन गई। आ पंखी 14 बीघा में 4 बीघा परली साइड पड़े है, 10 बीघा की बन गई। ओ बाणी बागे तैयार कर दियो, बट्टा बुट्टा घाल के। ढाणी कर लो, आग लो, वो बाण भी तैयार है, क्यों तड़के बारी है दिन में। तो इनमें काढांगा रूणी में ज्वार जूर बीज जांगा, अभी मैं कोई मूंग के कोई गुवार देखांगा। तो है जी गलबात। ठीक है कुलदीप है। जय श्री राम। जय श्री राम भाई। तो ढाणी कने आ गया, बढ़िया से बनावा चा। तो बट्ठा लागण लाग रह्यो पाणी, वो खड़्यो साइलो। सूरज देवता दर्शन दे चुके हैं। इन्हें बटाली आ गई आगे। सूरज निकल गयो सुबह को। बे देखो, वो सूरज देवता निकल चुके हैं। तो मैं बनाने ला रही हूँ चा, और आज की घरे जकी जीमण आरी कणक राखी है, बा जे खड़ा में पड़ी है, जी कई दिन और अठे खड़ा में सुखाए राखसे ने, फेर घालांगे टंकी में, के ठा बकर खराब ना ही हुए। ये रहा दूध, उतरे लकड़ी आगून करनी थोड़ी सी। तो भाई चा बनाने लग रहे हैं खेत वाली, खेत अर किचन के मां। तो चा जे उबालो लियो कोनी। तो आयो भाई लोगो, पी लियो चा। भाई चाय बना ली, आ जाओ भाई, पी लियो चाय। बाटी में छान ली, एक में थर्मस भर ली, जकी बठे लेके जानी है बां भी। तो सुबह सुबह की चाय है पहली, और रात का बगण लाग रही है खेत में। तो सुप्रभात होगी, सुप्रभात ही बोले के कुलदीप के। तो सारा ने सुबह की राम राम। तो चाय बना के चाय लेके जाण लाग रहे हैं बिन्ने। तो चाले भी पाणी उठे। और ये देखो सुबह सुबह खेतां का रंग उगते दिन का। वो कणक रो वाण पड़्यो, अपने तूड़ी बनाणा रही जे। और सूरज देवता इतना ऊंचा आ गया ऊपर। ये है जी खेतां का सुबह सुबह रंग। बियां तो के है, कोई फसल कोनी ना मानो, थे बेला ही पड़े बाण सब। वो देखो रात जियां ठंडी नी, और अब इत्तो ही करारो तावड़ो कड्यो है। और देखो दिखे ही कोनी, सुबह सुबह इत्तो तेज धूप है। पंखी है बठूं लाग्या, इतनी लंबी पंखी लागी है। और धूप देखो थे कितनी करारी है। मैं खड़ी हूँ आगले क्यारा में नक्को काटण भी। क्यारो वो लारलो लागण और वो देखो बढ़ता ही गयो। और अब चालां घरे, जाके नहा के फिर कुलदीपा को की है रात नरमो बीजण गया, वो रात बीजीजियो कोनी, क्योंकि बिंगी बैटरी ट्रैक्टर की है डाउन होगी, पता नहीं के चक्कर हो, स्टार्ट कोनी होयो, फिर लेट हो गया, फिर घरे आ गया कोनी बीज्यो, तो वो नरमो अब बीज गया हूँ, 2-2.5 बीघा नरमो है। तो घरे जाके नहा धो के चालांगा नरमो बीजण। तो नक्को काट दियो और लारलो बांधू मैं। और अब चालां घरे, मैं कुलदीप जावां। और देख इत्ता एक, दो, तीन, चार, पांच क्यारा रहे है लगा के राजा का ही। तो भैया आ गयो मैं ढाणी कने, कस्सी छोड़ दूं उठे और चालां मोटरसाइकिल लेके घरे। जाके करांगा नहावो धोई। दो तीन क्यारा रहे है, लगाई आवांगा साइल और मैं जाके नहा के कुलदीप पर नरमो बीज आवां वो 2.5 बीघा। इनकी अब बैटरी मैं रात काट के ट्रैक्टर की वा चार्ज लगाई इन्वर्टर पर भाई, अब जाके फिट करांगा पहला, फिर देखांगे कि भाई स्टार्ट होवे कोनी होवे। अगर डेड होगी जन तो कोनी होगी, और जे डेड ना हुई तो फिर चार्ज होगी। तो आ गयो भी मोटरसाइकिल कने जावां मैं घरे। ओ सामने दिखण लाग रहे हैं, वो 2 बीघा बाण लगायो पहला, वो लगा के फिर भी नहीं ले गया भी निचली पंखी में, और ज्वार ही लगा दी सके। तावड़ो आज कुलदीप दिन के उगते ही चमके नहीं, करारो तपा को आज पूरो। काल ठंड सी लगे, यानी आ ठंड दूर कर देसी, कि नहीं? ये आ गया भी आपां गाम में। तो आ गयो भी मैं घरे। हाँ जी, तो आ गयो मैं घरे और अब मैं करूँ नहावा धोई। सागे फोन भी डाउन हो रहा, फोन लगा दूँ चार्ज, नहा के फिर मिलूँ थारूँ। ये तो खेत हूँ आगे मैं नहा लियो। तो आज की वीडियो को मैं एंड करूँ अठे ही। मिलांगे एक आने नई वीडियो सागे। और चैनल अगर कोई सब्सक्राइब ना करे तो सब्सक्राइब कर लियो। मिलांगे एक आने नई वीडियो सागे। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय श्री राम।